ਬੀਜੇਪੀ ਦੀ ਲੀਡਰਸ਼ਿਪ ਦਾ ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਕਿਸੇ ਵੱਲੋਂ ਨਾ ਆ ਕੇ ਇਹ ਸਾਬਤ ਕਰ ਦਿੰਦਾ ਹੈ ਕਿ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਸਵਾਲਾਂ ਦੇ ਜਵਾਬ ਬੀਜੇਪੀ ਪੀ ਦੇ ਕੋਲ ਅੱਜ ਦਰਸਲ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਬਾਰ-ਬਾਰ ਕਹਿ ਰਹੇ ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਿੱਧ ਕਰਤਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੀ ਲੀਡਰਸ਼ਿਪ ਜਿਹੜੀ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਭਗੌੜੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਇਸੇ ਕਰਕੇ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਜਵਾਬ ਇਹਨਾਂ ਕੋਲੇ ਹੈ ਨਹੀਂ ਇਹ ਵੀ ਅੱਜ ਸਪਸ਼ਟ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਦਿੱਲੀ ਦੇ ਅੰਦਰ ਜਾਂਦੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਰੋਕ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਉੱਥੇ ਬਰਬਰਤਾ ਦੇ ਨਾਲ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਪੇਸ਼ ਆਏ ਪਰ ਉਹ ਸਾਰੇ ਜਿੰਨੇ ਸਵਾਲ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਚੋਂ ਕਿਸੇ ਵੀ ਸਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇਣ ਦੀ ਬੀਜੇਪੀ ਦੇ ਅੰਦਰ ਹਿੰਮਤ ਨਹੀਂ ਰਹੀ ਤਾਂ ਇਸ ਕਰਕੇ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਪਸ਼ਟ ਹੋ ਗਿਆ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਿਆ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਸਵਾਲ ਕਰਨੇ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਵੇਖੋ ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀਗੇ ਕਿ ਅੱਜ ਸਵਾਲ ਕੀਤੇ ਜਾਣ ਕਿ ਵੀ ਕੀ ਬੀਜੇਪੀ ਨੇ ਐਸੀ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਕਿ ਉਹ ਆਪ ਹੁੰਦੇ ਇੱਥੇ ਡਰਾਬਰ ਬੈਠਦੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਵਾਲ ਕਰਦੇ ਸਾਡੇ ਸਵਾਲਾਂ ਦਾ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਉਹ ਬੜਾ ਇੰਟਰਸਟਿੰਗ ਬਣਨਾ ਸੀ ਕਲੀਅਰ ਹੁੰਦੀਆਂ ਜਾਣੀਆਂ ਸੀ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਲੇਕ ਹਿੰਦੀ ਚਲਿਏ ਉਹ ਯਹਾਂ ਪੇ ਨਹੀਂ ਬੈਠੇ ਇਸਕੇ ਲਈ जो हमारी मुख्य बातें हैं कि देखिए डिबेट पर अलग अलग तरह के इन, इनके लीडर साहबान जब बैठते हैं तरह तरह का झूठ बोलते हैं कभी किसानों को आतंकी बोलते हैं कभी किसानों को अलगाववादी बोलते हैं उससे भी आगे जाकर कभी कभी तो इतना झूठ बोल देते हैं कि मोदी जी या बीजेपी हमारी सरकार किसानों के पक्ष में फैसले ले रही है हम किसान पक्षी हैं वो सब बातें आज यहां करने के लिए हम एकत्रित हुए हैं एक बहुत बड़ा भ्रम फैलाया जा रहा है कि अगर एमएसपी की गारंटी का कानून दे दिया तो देश के अंदर महंगाई बढ़ जाएगी वो भी हम आज उनके सामने ये बातें रखने वाले थे लेकिन वो मजबूरी है वो नहीं यहां आए तो फिर हमें आपके सबके माध्यम से उनके पास ये बातें पहचानी बहुत जरूरी है हम ये पूछना चाहते थे कि भाई क्या आपने एमएसपी की गारंटी देने का वायदा नहीं किया क्या आपने डॉक्टर स्वामीनाथन की रिपोर्ट लागू करने का 2014 की चुनाव में और उसके बाद 2018 में एक आंदोलन के दौरान हमें लिखित में वायदा नहीं किया और आपने आपकी वीडियोज हैं क्या आप आपके प्रधानमंत्री जी ने अलग अलग जगहों पर जाकर यह नहीं कहा कि हम किसानों की कर्ज मुक्ति करेंगे डब्ल्यू से बाहर आने का वायदा नहीं किया क्या सरकार ने यह वायदा नहीं किया कि आंदोलन के दौरान पाए गए मुकदमे वापस लेंगे और क्या कि सरकार ने यह वायदा नहीं किया कि बिजली शोध बिल दोबारा नहीं लेकर आएंगे ऐसे ऐसे जैसे एमएसपी की जब बात आती है तो उसके मामले में उनका जो ये कहना है कि हमारा बहुत खर्च आता है इसके ऊपर उस मैटर के ऊपर तो बहुत गंभीर बात है जो निकलकर सामने आती है अगर पूरी डिटेल के साथ अगर हम बात करें तो बहुत लंबा समय लग जाएगा मेरा इतना ही कहना है कि एक एक फसल का एक एक दाने का हम हिसाब दे करने के सक्षम है हम जानते हैं कि कितना खर्च आता है जो निकाला गया है आज तक जितनी फसल 2022 तो और 23 की अगर बात करें एक ही फसल की केवल गेहूं की बात कर ले हम तो गेहूं के ऊपर ही केवल अगर गेहूं का हिसाब कर लिया जाए तो आज तक का जो हिसाब किताब है एक रुपया भी सरकार का सरकार को अपनी जेब से नहीं डालना पड़ा उसके ऊपर अब